प्रणाम। साड़ी कहलन कि हम बड़ा आ जींस पैंट कहलन कि हम बड़ा। साड़ी कहलन कि हजारों हजार बरस से हम आइल बानी, भारतीय परंपरा के प्रतीक हई, हमरा में संस्कार छुपल बा, हम ममता मई हई, करुणा के सागर बानी। साड़ी के एक एक धागा में दया लपेटल बा, 12 हाथ 14 हाथ के बानी हम, सैकड़ों रंग बा हमार। जींस पैंट कहलन कि 2 हाथ के बानी तो हंसत रह। 20वीं सदी में उपस्थिति दर्ज भइल, 21वीं सदी के तीसरा दशक चढ़त चढ़त हमारा वर्चस्व में दिन गुना रात गुना प्रगति भइल बा। अगर देखे के चाहता रह तो दिल्ली, कलकत्ता, मुंबई, चेन्नई जैसा भारत के संवेदनशील जगह पर चल के देखबा तो पता चल जाई कि केकर औकात कितना बा। तो सदियों से साड़ी आइल बड़े, 21 सदी में भइलन विदा। आ जीन्स पर लोग टूट पड़ल, स्कर्ट पर हो गई फिदा। घर में जीन्स, बाजार में जीन्स, फाटल जीन्स पहिर के मैडम गईली ससुराल। आ जाते सास के सुपा से स्वागत, साड़ी वाली पहुंचली अस्पताल। साड़ी के साथे ममता गईल, दया गईल बड़ी दूर। आ डिब्बा के दूध पियावे खातिर मैडम जी मजबूर। तेजी से तरक्की भइले देश के शाइनिंग इंडिया कह के लगनी जान पुकारे। अब फिरंगियन जैसन हम लोग किए रो लोग हो गई आधा उघारे। साड़ी में आंचल शोभा बढ़ावस, आ जींस पर पॉकेट पीछे से शोभा बढ़ावस। पीछे ही काढ़ल बा कसीदा, सदियों से साड़ी आइल बाड़न। 21 सदी में विदा सरकार, 21 सदी में विदा। दोस्त एक लाइक तो कम से कम मार दी।